वहीन टेट्टा आजकल के गायक है, बताही तो भर लगन बजले है, रात भर ढील दा और ढोरी तनी छील दा, बनल बा मिजाज हमर हाउ वाला फील दा। Oh, no. अरे मैया के हुड़ार ले जाओ सिंगर, हरियाणी बनावे के है रे, बताही तो ढोरी कभी छिलैते। आज के सिंगर है सब साला अलवल गईते रहो है। राम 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 राम, पहले के गाना हले सुन के मजा आ जा हले। ये चांद के इंजरिया नियन गोर बाड़ी हो, पादा निकलो हो तो लगो हो कि ढोलक बज रहलो है। गोरिया चांद के इंजरिया, अरे वाह वाह, ये तो नगारा बज रहलो हल। गोर बाड़ी हो। दूत बाबू घोड़ी से पौध रहनी है, मैदान जाल नहीं जाओ। अरे बेटा, अरे कई बार गइए रे, 4 बार तो गेलियो, साला उतरवे नहीं करवे तो हम की करियो। गोरिया चांद के गोरिया नियन, पादा निकलो हो ना बेटा तो लगो हो कि नगाड़ा बज रहलो है। बाबू घोड़ी से देखे ने हमर अखिया फड़फड़ा रहले है। अखिया फड़फड़ा रहलो है, तोर मैया आई तो की रे? दूत बाबू तू अपने चक्कर में रहो ही। बाबू लागो हो कि हमरा पर कुटुम आवे वाला हो। ये घारा है, ये कौन घारा है? अच्छा ओजा जनार रखी चाहिए, पूछो ये। ए जजमान, जजमान, अजी जजमान, अजी जजमान, Oh no! अजी जजमान, मगैया चाचा के घर कौन है? हम नहीं जानो मगैया चाचा के, जाए जस परेशान के लिए तो। अजी जजमान पतवे ने पूछ रही गोसा को काहेल जी, 4 घंटा से मगैया चाचा के घर ढूंढ रही है, मिलिए न रहे। अजी जानो को तो बता दान जी। दूध पंडित जी जाने जा सरकार दिमाग उमाग खराब कर रहा है। दूध जजमान पतवे ने पूछ रही हो, नहीं बतेबो तो क्या यो? पता नहीं कौन कोना में घर बनाबो किन, ई नहीं कि घरा के बाहर रहिए, ओजा ढेर आदमी हकिन, जाइए जाके पूछो ये, कोई बतेबे करथिन। अरे गुतरुआ जे मिल गए। आए बउआ, मगैया चाचा के घर कौन है? अरे पंडित जी, पंडित जी, पंडित जी कलवे में बिचा कटनक ललवे में, पंडित जी, पंडित जी कलवे में। बताओ संजय कैसन के बाल बुझो है? पंडित जी, कैसन पंडित के जी बाल? कलवे में। बड़ा ही गांव डेंजर है भैया, बड़का पुजलिए तो वो ने बदल का, अब तो वो तो नलिया दल के। बड़ी चिमोकन हो गलो तोरा करकी नहीं करकी, तिरकी एगो निकल लो तोरा कहो आलिए कि मंगारुआ के बोकबा जोरे नहीं रह। Oh no! तैयो तू सुनही तब ने। मारल दे मारल दे। अच्छा जेबो डॉक्टर वहीं ले ले आइबो दवाइया। देखो करकी, अरे तिरकी एगो निकल लो। प्रणाम पंडित जी। खोसे रहा जजमान। कितना घर खोज रहो पंडित जी? अरे की बताइयो जजमान, हम यो हाथी पाड़े, हम अमेरिका से आइलियो है। अमेरिका से? बराक को मामा वाला? अरे नहीं जजमान, अमेरिका गामा दबदबा बगल में नहीं है, वही गामा से आइलियो है। ऐसा न बोलो पंडित जी, हम सोचिए अमेरिका से, वहाँ तो हमार बाबू के साली रहो पंडित जी। बाबू के साली? अरे पंडित जी, ई गामा में कौची करे लेलो है? लगो जखने से केकरा तो खोज रहलो है। 4 घंटा से मगैया चाचा के घर ढूंढलियो है, पता नहीं कौन कोना में घर बनेले हकुन जजमान, मिलिए नहीं रहलखिन है। मगैया चाचा के घर काम काम हले पंडित जी? अजी सुनलिए है उनकर बेटा मंगरुआ अभी तक ले कुमारे हखिन, अजी उनके ले रिश्ता लेके अलिए है। धारा मिले तो ने मोबाइलवा में लड़किया के फोटो है। रिश्ता? वो तो हमार दोस्त है। कौन? मगहिया चाचा? नहीं तो मंगरुआ। ए महाराज चलो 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 जजमान, हमरा घारा बता दाने। अरे हमरो घारा जाए के है महाराज, हमार जनिया के पानी पवैया है। चलो ने जजमान, ए जजमान चलो चलो। अरे ले ही गोदी में लड़का, अब पूरा गांव ढिंढोरा। मतलब? मतलब जाता खड़िया को पंडित जी उहे नहीं मगहिया चाचा के घर। ए जी है झूठो के इतना देरी से परेशान हो रही है। चलो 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 पंडित जी, चलो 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 पंडित जी। अच्छा चला महाराज, चला बता दो जजमान, आज तोहरो ले एगो अबरी लगन में लड़की ढूंढ देबै। अरे मंगरुआ तोरा पे कुटुम आइला रे, मार उड़ गए निकी रे। है जजमान, लड़कावे के मार देबो तो बियाहवा के कैसे? कुटुम कहाँ से बे? अमेरिका से। हैं? अमेरिका से? अबे उतना दूर बराती कैसे जीवे बे मिथुन माँ? साला उतना दूर बराती जाए के लिए तो प्लेन करे पड़तो रे। अब तो बाऊ के पूरा खेता बेचे पड़ते बे। अबे नहीं बे, ये नवादवा तर है अमेरिका बीघा। अच्छा वही से आइले है नवादवा तर वाला। हाँ हमरा लगलो ऊ अमेरिका, वहाँ बराती जाए के लिए तो बाऊ के सब खेता निकाल देवे पड़ते हद बे। काहेल बाऊ के खेता बेचे पे तुलल ही बे, अगर मगहिया चाचा सुनतो ने तब बास कर दत। जी हाँ प्रणाम पाती कर लेहिन बे। प्रणाम पंडित जी। अरे बाहर काहे खड़ा हको, आवो न अंदर, आवो न अंदर। ए बाऊ कुटुम आलो बाऊ। चला बोलेलखिन तो। देखन बाबू पंडित जी एलखिन है। ए पंडित जी आबो आबो बैठो, पंडित जी बैठे जा, बैठो बैठो बैठो। अरे तू साला ओजे बैठ, एने केने आ रहनी, खटीबो टूट जीते हमर। आई रे के बाहर में बोल रहली हल रे कि हमर खेता बेच देते। तो खेता कोई नहीं बेच रहलो मगहिया चाचा, इनका से मिली ये हाथी पर आइलो है अमेरिका से। हैं? अमेरिका से? ए पंडित जी वहाँ सुनो ही कि जनियन सब बड़ी छोट छोट कपड़ा पहनो है। अरे नहीं जजमान, वो अमेरिका नहीं, नवादवा बगल वाला गाँव अमेरिका। तोर बेटवा मंगरुआ के रिश्ता लेके हम एलियो है। रिश्ता? जी। आई पंडित जी लड़किया के मैया जवान है ने? आई जजमान, सब पूछो है कि लड़किया जवान है कि नहीं, और तू पूछो कि लड़किया के मैया जवान है कि नहीं। अरे सब पता करे पड़ते कि नहीं पंडित जी? आई और शादी हो गया रे बेटा। अरे हम तो मजाक कर रही है। अरे मंगरुआ ये बुद्धि नहीं हो कि पंडित जी के जरी पानी लाके दिए, कितना धूपा में बेचारा इलखिन है। आई पंडित जी लड़किया के मैया जवान है ने? तुम भी आदमी हो। सीताराम सीताराम। पंडित जी एक घट में पीला शरबत हको। इतने कष्ट काहे कैला जजमान, अरे पनिये तो ठीक हले। की होलो पंडित जी, शरबता पीहो ने? बड़ी गमक रहलो जजमान। अरे मंगरुआ गिलसा धो के नहीं लेनी हलबे। तो पादा गमक रहलो है। अपन करनी दैवा के दोष सीधी तेरी चाँद के ना बैठल जाओ। अरे मंगरुआ ये सब चाहते के चीज है बे। ये पंडित जी तू पनिया पीहो ने? अरे काहे डर रहलो, पीहो पंडित जी, आउ कुछ नहीं करवे, एक बार निकल जाए की। पंडित जी अजी की होलो जी? अरे अरे चला देखी ना पंडित जी की होले रे। पंडित जी की होलो? अरे पंडित जी, पंडित जी पंडित जी की होले रे? वैसन पाँच पानी ने ई पंडित जी के लोगो मिर्गी आ गला। ला चप्पलवा दूध बाऊ तोर पाद ने जहर हो। ए पंडित जी हम कहाँ हिये? मगहिया चाचा के घर में हको पंडित जी। कौन मगहिया चाचा? मंगरुआ के बाऊ। कौन मंगरुआ? की होलो पंडित जी, इतना जल्दी सब भुला कैसे गेला? हम के हिये? लगो पंडित जी कोमा में चल गला। तू वहीं में रे। हाँ बोल एक्शन। अरे गुतरुआ जे मिल गए। आए बउआ, मगहिया चाचा के घर कौन है?